श्यामा माई की जय। वसंतराव नायक की जय। धर्मगुरु राव महाराज की जय। ईश्वर सिंह महाराज की जय। योगानंद बापू की जय। आदरणीय काशीनाथ नायक की जय। भरोसा माऊली गजरो। ए दर्शन देदा याडी परसण वेजो ए हो राय। ए बा फेरी माऊली गजरो ताले। ए याडी काच केरो निवारो। पूरा केरी वाते मा। ए सारी रात जोत जगाए मेरे मा। तोन बलाऊ बाबेरी माऊली गजरो ताले मा। हे पवरा छोडताणी रुडी रुडी आजो ए हो राय। सदरती माऊली गजरो ताले मा। याडी बेटे छे रे हरदे मा। सुते छे रे सपने मा। ओरू रे मने मा बसाए मेरे मा। कोन बलाऊ समका माऊली गजरो ताले मा। ए उमरी छोडताणी रुडी रुडी आजो ए हो राय। गोरुरी माऊली गजरो ताले मा। याडी केसुला सुमोरा दो। फुलरा सुला दादो। आली बडा सुफेरा जो गोरु मा मेरे मा। हो, ये दुनियान निर्माण करेवाळ याडी मरियामा। तम हम देखा छा, हमार संस्कृति, हमार परंपरा, हमार वहिवाट धाटी, ई मातृसत्ताक धाटी छ, याडीन भजेवाळ धाटी छ। हा बा। अन वो याडीन वंदन करताणी जो याडी तमने हमने न बणाई। हम से केते आवा छा कि मनक्यारो जो शरीर छ, हे शरीर पाच तत्वेती बणो हुयो शरीर छ। वा, वा। आणि पाच तत्वेन जो निर्माण करछ, हा। पाच तत्व जेर कन छ, उ याडी मरियामा। अन उ याडी मरियामा हमनेन तारेवाळ छ, हमनेन पोषेरो काम करछ, याडीन वंदन करण। गुरु रो गुरु सद्गुरु सेवालाल महाराज, येन बी थोडके वंदन करेन चालू कार्यक्रमेन सुरुवात करा, सुरुवात। करे। ए ला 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 हो। अरे। लाल सेवा लाल। वा वा। लाल, लाल, लाल हो, लाल सेवा लाल। लाल, लाल, लाल हो, लाल सेवा लाल। वा, वा। लाल, लाल, लाल हो, लाल सेवा लाल। लाल, लाल, लाल हो, लाल सेवा लाल। हा, वा, वा। लाल, लाल, लाल हो, लाल सेवा लाल रे। लाल, लाल, लाल हो, लाल लाला लाला हो, लाला जेता लाला रा। लाला, लाला लाला हो, लाला जेता लाला रा। लाला, लाला लाला हो, लाला जेता लाला। आहा। लाला, लाला लाला हो, लाला जेता लाला। लाला, लाला लाला हो, लाला जेता लाला रा। वा भिया। लाला, लाला लाला हो, लाला जेता लाला रे। लाला, लाला लाला हो, लाला जेता लाला। वा, वा। लाला, लाला लाला हो, लाला जेता लाला। बोलो, बोलो, बोलो रे, बोलो राम राया रे। आवो। बोलो, बोलो, बोलो रे, बोलो राम राया रे। लाला, लाला ओ, लाला सेवा लाला। हा, हा। लाला, लाला, लाला ओ, लाला सेवा लाला। हाका मारू चाल रे, चाल मारो नायकार। वा रे। रुडी, रुडी चाल रे, चाल काशी नायकार। लाला, लाला, लाला ओ, लाला सेवा लाला। लाला, लाला, लाला ओ, लाला सेवा लाला। लाला, लाला, लाला हो, लाला सेवा लाला रे। हा, बोलो। लाला, लाला, लाला हो, लाला सेवा लाला रे। लाला, लाला, लाला हो, लाला सेवा लाला। हाय। लाला, लाला, लाला हो, लाला सेवा लाला। हो, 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 हो। जना हमारा महाराज के लागे की आज साठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. आज आपण से सगा सेन गणगोत बेटे छा. हा वा. कसे सारू बेटे छा? ये बापूर शेवट कधीतरी आचो वेणो. हा. ओर नाम कतेतरी लार उरगो छ, ये दनियान दखाळेर छ. कतेतरी ओर काम दनियान वताळेर छ, कतेतरी ओर शिकवाडी दनियान वताळेर छ. काई? अन बापू जन्मेन आयो, तमार हमार सारू काईतरी करगो, करताणी आपण आज बेटे छा. हा. हा, याडीच काय? हा. की याडी कधीतरी तमार हमार सारू काम करण चलेगी, करताणी हम आज बेटे छा. नित आपण देखरे छा कोरोना काळ आयो, जागा कोनी मळी कच स्मशान भूमी में बाळे सारू जागा. काई हाव काळ वसो वेतो, उनुर तेरसो बी कोनी ये, उनुर दावा बी कोनी ये, जत राख वटान फेक दिने वतच बुरण डिगरे. काई ई परिस्थिती आवगी, पण आज याडीर कार्यक्रमे सारू तम हम से जमा वेगे छा. का जमा वेगे छा? कधीतरी काम करगे, काम. घडे. हे असो काम कर चला जाणू रे नायका. अरे. मारो मारो फेरा छेनी आणो र. वा, वा, वा. असो काम कर चला जाणू रे नायका. तारो मारो फेरा छेनी आणो र. ए, असो काम कर चला जाणू रे नायका, तारो मारो. वा, वा. ए, तारो मारो फेरा छेनी आणो र. ए, आछो काम कर चला जाणू रे नायका. तारो मारो फेरा छेनी आणो र. ए, आछो काम कर चला जाणू रे नायका, तारो मारो. ए, तारो मारो फेरा छेनी आणो र. ए नाटकरान मळो र जलम. बाबा. फेर मळिया भिया छेनी र मालाम. बोल भिया बोल. भायारो गुण गाणू रे नायका, तारो मारो फेरा छेनी आणो र. आछो काम कर चला जाणू रे नायका, तारो मारो. ए, तारो मारो फेरा छेनी आणो र. हो. कधीतरी एक वात कच, हा, की सापडला देह का गटाळीने आय. वा, वा. काई की भिया नट करण मळो ई जन्म, फेर मळिये छेनी मालाम. हा। एक बामण केलागो। वो बामणेर नित नेम पाठ र। वो बामण परबाती परबाती उठ जाव, गंगा माई स्नान करेन जाव। आणि जे वेळे स्नान कर, ओरळ सूर्य नमस्कार करे टाइम र। हा, गंगा माई हात घालो पाणी माई, ओरे ओटी माई पाणी लीधो, अन पाणी लेताणी सूर्य साम देखन पाणी अर्पण कररोच। अन पाणी अर्पण करेर बादे माई ओर दररोजेर सवय। वो काई कर, पाणी अर्पण करदन टाळी मार, तीन वेळा टाळी मार ऊपर। हा, जो काई टाळी मारो, सबा कती एक दन ओर हाते माई कागला फसगो। हा। आणि एक दन कागला फसजार बादे माई, अब काई छ न काई नी वोन मालम छेनी। हा, वो कागलान पकड लीधो न बगलेम दाब लीधो। वा रे। बगलेम दाब लीधो। हा। मंदिरेम चलेगो। हा। आ मंदिरेम चलजार बादे माई हानुच पगु गिगु पकड लीधो न होटान पायरी बेसगो। पण कोई लोक कच नी भा, आछो काम करेवाळेरो कधीतरी भाग्य उदय जावच। हा। हा। पण आछो काम करतो करतो जर मनेम लालसा पैदा वेगी नी, तो हाव काम आछो रेनी। हा। पछ पायरी पाताणी बेसगो मंदिरेरे पायरी, पायर बादे माई वोच नगरीरे राजान कागलार गरज पडी। हा, वा। वो नगरी राजान कागलार गरज पडी, सारी नगरीम दौंडी देदनो। जो एक कागला पकडन लादे केलागो, वोन 10,000 रुपया इनाम। कतरा? 10,000 रुपया इनाम देव केलागो। राजा केलागो। अन बामणे कन कागला। पण बामण आंधळो र। वा रे वा। हा, बामण कसो र? आंधळो। आंधळो र। हा। अन कागला छ काई छ कोनी मालम छे। दौंडी तो सारी तांडेम वेगी। हा। पण ई आपणो कसो ते हनुमान कत तांडेर बार ई मंदिरे बेटो, वेर लोक आवाज कोनी के। पण एक माटी दर्शन लेन आवगो न देखो तो बामणे कन कागला छ। हा, बामणेन आन कच। हा। बुवा, औ। तार कन जे वस्तू छ, हा। तुझे बगलेन दाब मेलो छे। हा। जर देतो हणस तो 3000 म लूछू। वा, वा। कुण केरो? दर्शन करेन आयो जको। 3000 म लूछू। हा, ई कच काई छ बा? भेन मार बगलेम काई छ केला, तार कन कागला छ केलागो। अन कागलान काई करेवाळो छ केला, 3000 म दे द। हा। तोन काई गरज छ केला, लागरो बापू मन गरज छ। हा, दे द 3000 म। हा, कोनी, कोनी, कोनी। गरज छ के पर्या काईतरी छ। दाम शिल्लक लेवण लागे। हा। हा। कोनी, कोनी, 3000 म कोनी द्याळो केला। देख बेना, डबल फेरन आव कोनी बेन, के म कागलाच पकडेन जारो छु। वा। हा, भलो कान जो केलागो मन लेणो देणो छे। अरे आछो काम कर चल जाणू रे नायका, तारो मारो फेर छेनी आणो रे। ए आछो काम कर चल जाणू रे नायका, तारो मारो। ए तारो मारो फेर छेनी आणो रे। ओ, देख बेन केलागो चल जाई मा। होटो फेरन आव कोनी, तार 3000 रुपया बुड जाय। जो केलागो मन लेणो देणो छे केलागो। तोन गरज पडरी छ केलागो तो होटो आय शिवाय रेवाळो कोनी, मने मने सोचरो। हा। दुसरो आज एक दर्शन करे सारू आगो। बुवा, तार कन जे वस्तू छ, मन 5000 दिची काई? जनी माथेम सोचच, पहिलो माटी आयो, 3000 मांगली तो डायरेक्ट 5000। येर दाम जरा जाफाच केलागो। हा। कोनी कोनी केलागो। 5000 म कोनी द्याळो केलागो, 7000 म लिची काई? हो कच म कोनी ल्याळो केलागो, ई चलेगो माटी। पछ, अरे देख ल केलागो, 5000 केदनो छु। कोनी कोनी देजवाळो कोनी केलागो, पहिलो माटी 3000 केगोस, फरन आ सकच होटो। हा, ई बी चलेगो माटी कागला पकड़े। तीसरे नंबर पर माटी आयो। वो कच, बुवा, तार कन जो कागला छ, 7000 म देरो छी काई? हा। आता येन 3000 फायदो छ। हा। बा, पहिले तीन, पछ पाच, अब सात। अरे काईतरी घोळ छ केलागो। कोनी कोनी केलागो। 10,000 म लेरो छी काई, तो देचू। वा। बामणेर सभागती टाळी मायच वेन के? कागला। हा। सभागती आयच महाराज। हा। हा। पछ कशे नातरी लालसा करेरो। कोनी कोनी केलागो, 10,000 म लेरो, ई केलागो 10,000 राजाच द्याळो छ। हा। तोन 10,000 देतो, मन काई मळेवाळो छ। जाऊ छु केलागो कागला पकडेन। हा, ई उठो बिचारो। येर नित्यनेम परबातीरो, परबाती परबाती उठो, हातेम पाणी लोन अर्पण करो। वा। ई दोपरेन गे। हा। हा। ई धाजाय करन येन बगलेम रकाड मेलो। वा रे। हा, ई धाजाय करन येन बगलेम रकाड मेलो। नदीम उतरगो या, हातेम पाणी लीधो। सूर्यनारायणन अर्पण कीधो, माथे भागो बिचारो। हा। वोन अर्पण कीधो। हा। दुसरो पकड़ा करतानी मारो तो ई चलेगो। चलेगो। वा। ई चलेगो न दुसरो कोनी आयो। येर अर्थाच की नट करण मळो ई जन्म, फेर मळिया छेनी मलाम, सेवा भायारो गुण गाणू रे नायका। काई मळगो छेनी? हा। समाळो। एकनाच मळो छ, बार बार मळेवाळो छे। मळे नी। तमनेर हमारो नातो हम आत बेसगे, तम देख लिदे, म तमनेन देख लिदो। हा। हा। कधीतरी आपण एके ठिकाणी आव जावाचा, बळ जावाचा, जन कतरी वात कळच। हा। हा। आणि पिसा गिसा छोडे तर मन तमार नाम कळच। हा। कुण याडीर बेटी छ, कुण बेटा छ, हा, कुण पोत छ, कुण पोती छ, ई वात कना कळे? वळखे जा। हा, अब तम जर वळख दियो, हा, तो कळिय। अन आत वळख देच के पर्या पिसा देवणा कछ। हा। अन मग बेजाय, पण बेसन वळख अलग वछ। हा, काई आछो काम कर चला जाणू रे नायका। तारो मारो फेर छेनी आणो रे। ए आछो काम कर चला रे नायका, तारो मारो। हा भाई रे। ए तारो मारो फेर छेनी आणो रे। सत्कर्मे पर रे दिजो ध्यान। अरे! लोक पूजत भिया देवेर समान। अरे भिया वा। फुलेर नाई फुल जाणू रे नायका, तारो मारो फेर छेनी आणो रे। ए आछो काम कर चला। रे नायका, तारो मारो। वा भाई रे। ए तारो मारो फेर छेनी आणो रे। हो, हो, हो। प्रताप बापू चव्हाण, रेवाळ श्रीराम तांडा, जेन जेन वैतागवाडी के लागे। हा, ये हमारे याडीर जमाई एनु सामती हमार दळेन 51 रुपया दे मावस, धन्यवाद, धन्यवाद। याडी मर्यामा सेवाभाया हरोबर रेकाड। देखो भा, हा। के लागे सत्कर्मे पर दिजो ध्यान। हा व। अन लोक पूजच पच देवे समान। वा, वा। हमन सत्कर्मे पर ध्यान देर छ। हा। अरे सत्कर्मे पर रे दिजो ध्यान। अरे! लोक पूजच भिया देवेर समान। अरे भिया वा। फुलेर नाई फुल जाणू रे नायका, तारो मारो फेर छेनी आणो रे। आछो काम कर चला। रे नायका, तारो मारो। हे तारो मारो फेर छेनी आणो रे। हो, हो, हो। के लागे सत्कर्मे ध्यान दे। हा व। सत्कर्म करो, आछे काम करो, आछे काम करियो तो कर्म आछो मळछ। हा व। काई विश्वास रखाडो। जना हमार महाराज के लागे विश्वासम फलदायकम करन कछ। काई विश्वास रखाडो सेवा तो छ। कर्म आछे करो, विश्वास रखाडो। दुनियाम प्रेमेती बोलो, प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम जगाचा विसावा। विसावा करन के लागे प्रेम लेणो गरजेरो छ। वा, वा। लोक आज पण सत्कर्मे ध्यान देरे कोनी। हा। वेगळो स्थिती चालरी छ। हम प्रेमेती काछा सद्गुरु सेवालाल महाराज। काई काछा? सद्गुरु। हमनेन जो शिकाय वन गुरु काछा, अन गुरुरो काम सत्कर्म रछ। पण एक दन अलग वेगो। हा, एक दन जो शिष्य के लागो, जे सद्गुरु कंती शिकन गे, वन सद्गुरुर वात हरदा आवगी, वन सद्गुरुन भेटेर इच्छा आगी, वन गुरु पौर्णिमार दन आपण जसो पोरियागडेन जावाछा। गुरुर हरदा आवगी, सद्गुरुर हरदा आवजार बादे माई घोड़ी प बेटो, अन सद्गुरुर आश्रमे साम निकळगो। निकळजार बादे माई जो गुरु सत्कर्म शिका मेलो। हा, पण काईच मनक्या जन्मेर आत्माले लालसार पुटी चल जावच। गुरु कन आवगो, गुरु कन आवजार बादे माई हुंडियांग घोड़ी छोड़ दच, गुरु कन जान बेजावच, दर्शन गिर्शन लेलच। अन लेलेर बादे माई गुरु पच बादेम पाठ करच। हा, वर जे ग्रंथ व्यंथ विय वर पाठ करे लग जावच, बेजावच। पण शिष्यरे मने माई लालसा पैदा वे जावच। हानु आय दो, हा, जरा, जरा। एट मेल दो। हा, शिष्यर मनेम लालसा पैदा वे जावच। अन गुरुरे डिले पर आज समाल हानु 1000 रुपया घोंगडी रच। हा, शाल रच, शाल। हा, शालेन देखलच। अन शालेन देखताणी गुरुर हुंड्यांग वात वेगळीच करे लग जावच। गुरुन कच, गुरु महाराज, हा। म तो पाठेन बेसरो छु के लागो, हा। पण मारेम देव आवच के लागो के। वाह। हा, मारेम देव आवच के लागो। हा। अन देव काई सादा छे के लागो, जे मांग चकोळ देवू लागच के लागो। देवू लागच। पाटेन बेसगोन शिष्य हुक, हुक, हुक करे लागो। वाह, वाह। हा, हुक, हुक करतो करतो घोंगडी, घोंगडी, घोंगडी करे लागो। हा। घोंगडी पाहिजे, घोंगडी पाहिजे। पाहिजे। हा, घोंगडी पाहिजे। हा, अन गुरु बी हुशार, कारण गुरुच। वाह, वाह। हा, अरर के लागो। असे देव कनाई आयनी के लागो, हा। बळजबरीर देवच के लागो। हा, वाह। हा, घोंगडी, घोंगडी कररोच के लागो, घोंगडी। चालो वठाय घोंगडी, वो खेळरो तो उपरा घोंगडी ढाक दिनो। हा। हा। आणि मार कंती शिकन गे छी के लागो तू। तोन मालम छे के लाग मारे आंगे मावच करताणी। वाह, वाह। हा, मने मालम छे के लागो तारे आंगे मावच करताणी। पण एकच मार कन काई छेनी, काई मांग्यालो छे। हा। हा, बळीराम भाई आडे, ये हमारे ढोलकी सम्राट है ना, 50 रुपया दे मावच, धन्यवाद, धन्यवाद। काई? हुक हुक करन घोंगडी मांगरो। हा। गुरु बी कच, मारे बी आंगेम आवच, तोन मालम छ। हाव के लागो, तारे बी आंगेम आवच, पण तू मांग्याळो छी के। हा, जर गुरुर बी डिले माय लागो, वही हुक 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 करतो करतो, वा, घोडी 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 करे लागो। वा, वा। हा, का? कारण शिष्य के पर आतो? घोडी पर आतो। अरे सत्कर्म करो। हा। येर ऊपर येर हाई वस्तु, हाई वस्तु, अरे खोशेर वात मत करो भिया। लालसा मत आय दो। जर मनख्यार जीवनेम लालसा न री, हा, तो वन लोक देवेर समान पूजच। वा, वा। करताने के लागे की सत्कर्मे परे दीजो ध्यान, अन लोक पूजच पच देवे समान। अरे फुलेर नाई फुल जाणो रे नायका, तारो मारो फेर छे आणो, फेर छे आणो। ये भजने प्रिया निर्मला बाई। हा, नागापुर तांडा, ये याडीर पोत बोडी छेनु समती 10 रुपया। नीलाबाई काय? हा, नीलाबाई रेवाळ पांगरी खुर्द, ये याडी, काय कस पांगरी गोसाई? हा, ये याडीर कोनी कोनी, नुसतं पांगरी के लागेन, मन पांगरी खुर्द, मग खुर्दे रोजनी। हा, याडीर बेटी नु समती 20 रुपया। कलाबाई कानफोडी तांडा, ये कोनी कानफोडी, कानफोडी। हा, श्रीराम तांडा, ये याडीर बेटी सामती बी 10 रुपया देमावच, धन्यवाद, धन्यवाद। सुमनबाई ब्रह्मनाथ तांडा, ये याडीर बेटी सामती बी 20 रुपया देमावच, धन्यवाद, धन्यवाद। यमुनाबाई नागापूर तांडा, ये याडीर बोडी एनु सामती 50 रुपया देमावच, धन्यवाद, धन्यवाद। कमलबाई नागापूर तांडा, ये याडीर मोठ बोडी एनु सामती 10 रुपया। मोठ बोडी सामती 10 रुपया। अन नानकी बोडी सामती 50 रुपया। नानकी बोडी जरा मालदार दकारीच। हा। हा, आदी याडी जरा हाणी याडी। हा, राधा भाई, हा, ये याडीर भेन, ये याडी सामती बी 20 रुपया देमावच, धन्यवाद, धन्यवाद। रुक्मिणाबाई रेवाळा गोसाई पांगरी नी आप बी। हा, गोसाई पांगरी, ये याडीर बेटी एनु सामती 20 रुपया देमावच, धन्यवाद, धन्यवाद। निर्मलाबाई पांगरी गोसावी, ये याडीर पोती एनु सामती बी 10 रुपया देमावच, धन्यवाद, धन्यवाद। हरिभाऊ भिया, नागापूर तांडा, ये याडीर बेटा एनु सामती 40 रुपया देमावच, धन्यवाद, धन्यवाद। शांताबाई, हा, ढगी, ये याडीर बेटी एनु सामती बी 20 रुपया देमावच, धन्यवाद, धन्यवाद। याडी मर्यामा, शिवा भाया, ये कटमाळेन हरभर रखाड। की आछो काम करा चला जाणू रे नायका। तारो मारो फेर छेनी आणो रे। ए आछो काम करा चला जाणू रे नायका, तारो मारो। वा भाई रे। तारो मारो फेर छेनी आणो रे। मीठो बोलाणो प्रेमेती वागणो। जीवनेरे माई याडी नाम कमाणो। अरे भिया वा। ए फुलेर नाई फुला जाणो रे नायका, तारो मारो फेर छेनी आणो रे। आछो काम करा चला जाणो रे नायका, तारो मारो। अरे। तारो मारो फेर छेनी आणो रे। ए, तांडेरे माई प्रेमेती जगणू। नगरीरे माई भिया आछो वागणू। अरे भिया। भायारो गुणा गणू रे नायका। तारो मारो फेर छेनी आणो रे। ए आछो काम कर चला जाणो रे नायका, तारो मारो। ए तारो मारो फेर छेनी आणो रे। हो, हो, हो। प्रेमेती रेणो, मीठो बोलणो, मीठो बोलणो। आपणेन जगेम आछे प्रकारेती रेर छ। आछो रेर छ। अरे काही दनेर बादेम चले जायेर छ। हा। का तो हम परमानंट राहता है कोनी बा। कोनी। की शेवटची पाळी एक मनुष्य जन्म, न चुकलिया वर्म फेरा, पडे न पडे मालम छेनी। हा। हा। काई मालम छेनी। छेनी। लोक कच स्वर्ग छ, नरक छ, पण देखन कुण आय? कोई कोनी आय। काई देखन कुण आय? मरगो जो कोणी चलेगो, उ दिटो क न दिटो मालम छे, अन मरोमरा होटो आन के लागो कोनी। पच स्वर्ग न नरक काई छ? आत जर आचो काम करिया तो स्वर्ग छ, आत भला काम करिया तो नरक छ। आपण मिठो बोलेर छ, आचो वागेर छ, आचो वागेर। हमार कृष्णा भिया चव्हाण पोलीस येनु सामती हमार दळेने 100 रुपया देमावच, धन्यवाद, धन्यवाद। रमेश भिया चव्हाण येनु सामती बी 50 रुपया देमावच, धन्यवाद, धन्यवाद। अर्जुन भिया चव्हाण येनु सामती बी 100 रुपया देमावच, धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ गोरगावण्या रमेश भिया राठोड, ये परतूर तालुका अध्यक्ष येनु सामती बी 50 रुपया देमावच, धन्यवाद, धन्यवाद। विलास भिया राठोड, ये याडीर पोतो इनो समदी 50 रुपया देमावच, धन्यवाद, धन्यवाद। और साथो साथ गणेश भिया राठोड, ये याडीर पोतो इनो समदी भी 50 रुपया देमावच, धन्यवाद, धन्यवाद। याडी मर्यामा सेवा भाया हरोबर खड। आछो काम करेर छ, आछो कामच करन जायेर छ। का? अरे याडी आछो काम करगी करताणी हम बेटे छा। हा। करताणी हम गुणगान गारे छा। वा। अन करताणी हमने रोवणी आवच। हमार भिया बा लखन दिने की खरो भा, याडी बापेर शिकवाडी हमने हरदा आवच। अन हरदा रेन छा। करताणी बेटीन भी हरदा आव, बेटान भी हरदा आव, पोतेन भी हरदा आव, अन पोतीन भी हरदा आव। ये गोरमाटीम गीत के लागे रे भिया, मारी याडी रे हातेरो घाघरो मा पेराती रे बापू। अरे! मारी रे हातेरी लोवाडी मा ओढाती रे बापू। बाबिया। अब कुणसी याडीन हाक मारू रे। हातेरो घाघरो मा पेराती रे बापू। आवा। मारे वीरा रे हातेरी लोवाडी मा ओढाती रे बापू। आहा। अब कुणसी याडीन हाक मारू रे। मारी याडी रे हातेरो घाघरो मा पेराती रे बापू। अरे। वीरा रे हातेरी लोवाडी मा ओढाती रे बापू। बाबिया। अब कुणसी याडीन हाक मारू रे। याडी रे हातेरो घाघरो मा पेराती रे बापू। आहा। मारे वीरा रे हातेरी लोवाडी मा ओढाती रे बापू। बोल भाई। ए अब कुणसी याडीन हाक मारू रे। ए हो, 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 हो। काई केला? गोपा राठोड। हा, ये याडीर पोतेर नाम छ काय? भोपा। हा। अंकुश काय? हा, अंकुश भिया राठोड। ये याडीर पोतो येनु समते भी 21, काय कच, 51 रुपया देमावच, धन्यवाद, धन्यवाद। याडी मर्यामा ये कटमाळेन दक पचार ताकद द। की केलागे भा शिकवाडी हमनेन हरदा आवच की मारी याडी रे हातेरो घाघरो म ओढती रे बापू। हाव। मारे वीरा रे हातेरी लोवडी म ओढती रे बापू। कुणसी याडीन हाक मारू ये। याडी चलेगी रे भिया। हाव। याडी एकला चलजार बादे घडी घडी होटो आयवाळ छेनी। छेनी। का आयवाळ छेनी रे भिया? हा। कधीतरी कच रे भिया की ढगा आड गेलेला सूर्य जसो दखायनी वसे माती आड गेलेली आई पण पुन्हा दिसत नाही करन कच भिया। काई? हा। कमलबाई राठोड, ये हमारी याडी समती भी 21 रुपया हमार दळेन देमावच, धन्यवाद, धन्यवाद। याडी मर्यामा सेवा भाया हरोबर खड। अरे याडीर माया खूप वेगळच छ। अन करताणी याडीर वात हरदा आवच। ए मारी याडी रे हातेरो घाघरो मा पेराती रे बापू। मारे वीरा रे हातेरी लोवाडी मा ओढाती रे बापू। आहा। ए अब कुणसी याडीन हाक मारू रे। ए मारी याडी रेती मन हटडी ले जाती, मन हटडी ले जाती। अरे वा। नवे नवे झगड़ा डरती मारी आन मारी याडी रे हातेरो घाघरो मा पेराती रे बापू। आहा। मारे वीरा रे हातेरी लोवाडी मा ओढाती रे बापू। बोल भाई। ए अब कुणसी याडीन हाक मारू रे। ए मारी याडी रेती मन हटडी ले जाती, मन हटडी ले जाती। अरे। ए नवे नवे कपड़ा धरती मारी आन मारे याडी रे हातेरो घाघरो मा पेराती रे बापू। आहा। ए मारे वीरा रे हातेरी लोवाडी मा ओढाती रे बापू। वा वा। ए अब कुणसी याडीन हाक मारू रे। ए सणा तेवारेन याडी बाबल मेलती मन बाबल मेलती। अरे भिया वा। भूसेती सण करती मारी आन मारी। याडी रे हातेरो घाघरो मा पेराती रे बापू। वाव। मारे वीरा रे हातेरी लोवाडी मा ओढाती रे बापू। आहा। ए अब कुणसी याडीन हाक मारू रे। ए सणा तेवारेन बाबलेन मेलती, बाबलेन मेलती। अरे वा। ए दिवाळीरो सण करती मारी आन मारी। ए मारे वीरा रे हातेरी लोवाडी मावडाती रे बापू। वा भाई। ए अब कुणासी याडीन हाका मारू रे। हो, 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 हो। काई याडी कने घणी अपेक्षा रच। हा, अतरी अपेक्षा। हा वा। की आपण केता राचा बा की जे वेळेस बेटी घर छोडतानी, विदाई लेतानी, परमलकेन दुसरेर घर चल जावच। जठा लगू याडी बाप जीवते रच नी, हा। वठा लगू उनुन माहेरो रच। हा व। काई? वठा लगू उनुन माहेरो रच, नी तर आपण का छा, आणि कहावत बी छ की जब तब चले काम धंदा, तब बहिन मने दादा। दादा। हा, जठा लगू काम धंदो चालू रच नी। हा। भेन जर भाईन मदत करते म्हणून, भाई जर भेनेन मदत करते म्हणून, तो भाई भेनेर नातो छ। हा व। हा, नी तर पच भेन कत अन भाई कत केनी मालम छेनी। छेनी। हा। पच याडीन भलो कानी बेटी मदत न करणं। पण याडी भेटीन कराई भुलेनी। का? उ नातो जो प्रकारे छ भिया। हा, जे प्रकारेती, हा। आशा घण मोठ रच। हा, हा। आशा अतरी मोठ की जसो बेटान जन्म देने नी, ओतराच अधिकार बेटीरो बी रच, ओतराच अधिकार बेटी गजाव छ, की कधीतरी हम के लागे रे भिया, की आई माझी मायेचा सागर हो। वा, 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 वा। दिला तिने जीवन आकार। वा, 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 वा। की आई माझी, हा, हा, मायेचा सागर हो। वा भिया। दिला तिने जीवन आकार। सुना भिया। काई कच, आई माझी मायेचा सागर। वा। दिला तिने जीवन आकार। आणि आजी घणी काही वात कच। तडपडत्या उन्हात, रखरखत्या रानात, हे राहिलीस माझ्यासाठी ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार. आई माझी मायेचा सागर हो, दिला तिने जीवन आकार. हे नदीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. वा, वा, वा. नदीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. ए भिया. तुझी शीतल छायेमध्ये पुर आयुष्य मी जगेल. आई मी ग देवापाशी, आई तुलाच मी मागेल. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आकार. आई माझी मायेचा सागर. वा भाई. दिला तिने जीवन आकार. हो, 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 हो. याडीर खूप वेगळं प्रकारे माया छ। हार्द जर करिया तो बेन काय। हा। इथं आज दुनियाम वेगळो वेतो जारोच। वा, वा। याडी, हा, फक्त दी शब्दे सरू, दी मीठे शब्दे सरू वाट देखच। हा, वा। की बेटा आचो बोलियो, बेटी आच बोलियो, नाते गोते मेरे आच बोलियो, पण आज वेगळं गत वेरीच। अरे कधीतरी कविताकार केलागो की मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले, की मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले। वा, वा। की आज याडी बी मरतू मरतू केल जावच, काई किदो रे मार सारू। हा। तार सारू घण वेला किदी रे बा, तू मार सारू काई करो छी। मेल्यावरती तू रडतो कशाला? हा। उगच ताण देऊ नको घराला। हा। मोडला नाही कधी रुपया दुधाला। वा। आणि मी तुझ्यासाठी प्राण रोखिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले। हम देखाछा एखादी, अब हमार भिया मुंबईती आये छ। हा। हा। पण एखादी जर कोई हेणो मुंबई आणि बेटान आपणेन स्वतःर घरदार, गाडी गिडी, बंगला, गाडी, माडी, यमज गुते गुताय रच नी। हा, हमनेन।